जय जगन्नाथ दर्शक बंधु आज पाणीपाग अपडेट बात्या मुंथा स्थलभाग अतिक्रम कर ताहार प्रभाव में 29 तारिख बुधवार और 30 तारिख गुरुवार केतेक जिले में वर्षा हेब। बुधवार केतेक जिले में अत्यंत प्रबल वर्षा सह पवन हेबार मध्य संभावना रही। बुधवार सकाळ ठारू गुरुवार सकाळ पर्यंत मालकानगिरी कोरापुट नवरंगपुर कलाहांडी रायगढ़ जिले में अत्यंत प्रबल वर्षा हेबार संभावना थिबारु रेड वार्निंग जारी करा जायछि। सेहिपरि नुआपड़ा बलांगीर कंधमाल गजपति जिले में अति प्रबल वर्षा हेबा नै ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। 31 तारिख शुक्रवार सकाळ पर्यंत हल्का वर्षा हेबार संभावना रही। बुधवार और गुरुवार शुक्रवार केउ केउ जिले में वर्षा हेबार संभावना रही ताहा विस्तृत भावे जणाउछु। तेणु भिडियो को शेष पर्यंत देखंतु। तेबे ता पूर्व बात्या मुंथा स्थलभाग छुईबा परे स्थिति केमिति थिला जणाउछु। केंद्रीय बंगोपसागर में सृष्ट भीषण बात्या मुंथा मंगलवार राति आंध्र प्रदेश मछलीपट्टनम और कलिंगपट्टनम मध्य देई काकीनाडा निकट अमलापुरम ठारे स्थलभाग छुईथिला। संध्या प्राय 7टारे एहार लैंडफॉल प्रक्रिया आरंभ होइथिला। एही समय पवनर बेग घंटा प्रति 90 रु 110 किमी रहितला। प्रबल वर्षा सह बहु गछ घर भांगी जाइथिबा प्राथमिक सूत्रରୁ जଣାपड़िछि। विशेषकर उपकूल अंचलगुड़िकर एहार प्रभाव अधिक रहितला। एथिरे आंध्रर कोनसीमा जिले में जनक मृत्यु होइथिबा सूचना मिलिथिबा बेले दक्षिण ओडिशा रे बात्यार प्रभाव विशेष मात्रा रे देखिबाकु मिलिथिला। रेड वार्निंग रे थिबा ओडिशार 8 जिला रायगढ़ कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर गजपति गंजाम कंधमाल एवं कलाहांडी रे प्रबल वर्षा संगकु पवन मध्य बोहिथिबा देखिबाकु मिलिथिला। मंगलवार बात्या पश्चिम केंद्रीय बंगोपसागर उपरे रहिबा सह घंटा प्रति 15 किमी बेगरे उत्तर उत्तर पश्चिम को गति करिथिला। संध्या 7:30 बेलकु काकीनाडा पाखापाखी अंचल रे लैंडफॉल प्रक्रिया आरंभ होइथिला एवं 3 रु 4 घंटा धरी लैंडफॉल प्रक्रिया जारी रहिथिला। एही समय रे पवनर बेग 90 रु 110 किमी पर्यंत रहिथिला। एहा धीरे धीरे उत्तर उत्तर पश्चिम दिगरे गति करी मध्यरात्र बेलकु आंध्र प्रदेश मछलीपट्टनम और कलिंगपट्टनम मध्य थिबा काकीनाडा निकट अमलापुरम ठारे स्थलभाग छुईथिला। ओडिशा उपरे एहार सीधासलख प्रभाव नथिबा बेले बात्या प्रभाव रे मंगलवार दिन तमाम राज्यर विभिन्न स्थान रे तुहाको तुहा वर्षा पवन लगी रहिथिला। गजपति जिला आर उदयगिरी ब्लॉक अनघा पंचायतर रास्ताकड़ा पहाड़ू विराट काय पत्थर खसी 326 नंबर जातीय राजपथ में यातायात बंद हो जाइथिला। काशीनगर ब्लॉक पाड़तड़ा पंचायतर लिंगाठारू बारभा ग्राम को जाइथिबा कच्चा रास्तार मध्य बड़ बड़ पत्थर खसीथिला। एहाबाद जिलार विभिन्न स्थान में घर भांगी जाइथिबा देखिबाकु मिलिथिला। सेहिपरि कोरापुट जिला नारायणपाटना रे तळगुमांडी रास्तार पहाड़ू पत्थर धसी किछि समय पई रास्ता अवरोध होइथिला। नंदपुर ब्लॉक पाड़ुआ बड़देवता मंदिर ठारू शोभापुट संजोग करुथिबा आरोडी रास्तार गेमेलपुट निकटरे पाताली नदी और जलभंडार पार्श्वकु लागिथिबा रास्ता कड़र प्राय 200 मीटर जमीरू माटी अतड़ा खसुथिबारु 4टी पंचायतवासी आतंकित अवस्था रही। मंगलवार राति बात्या मुंथा आंध्र प्रदेश काकीनाडा निकटस्थ अमलापुरम ठारे स्थलभाग छुईबा परे राजीव भवन स्थित राज्य विपर्यय परिचालना कर्तृपक्ष कार्यालय परिसर में मुख्यमंत्री बात्या परर स्थिति संपर्क में अवगत होइथिले। बात्या प्रभाव में बुधवार सकाळ ठारू गुरुवार सकाळ पर्यंत वर्षा लगी रहिबो। गुरुवार ठारू वर्षा कमिजिबो। गुरुवार सकाळ ठारू शुक्रवार सकाळ पर्यंत हल्का वर्षा होई पारे। शनिवार 1 तारिख ठारू पाग सुखिला रहिबो। बुधवार 29 तारिख सकाळ ठारू गुरुवार 30 तारिख सकाळ पर्यंत मालकानगिरी कोरापुट नवरंगपुर कलाहांडी और रायगढ़ आदि 5 जिला को अत्यंत प्रबल भीषण वर्षा नहीं रेड वार्निंग जारी करा जायछि। एही जिला गुड़िकरे 20 सेंटीमीटर रु अधिक वर्षा होई पारे। सेहिपरि नुआपड़ा बलांगीर कंधमाल गजपति जिलार गोटे किंबा 2टी स्थान में प्रबल रु अति प्रबल वर्षा नहीं ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। एही सब जिले में हाराहारी 12 रु 20 सेंटीमीटर पर्यंत वर्षा होई पारे। अन्य जिला गुड़िकरे प्रबल वर्षा नहीं येलो वार्निंग जारी होइछि। मैप देखंतु। पाणीपाग विभाग पक्षरु जारी मैप रे येलो वार्निंग जारी जिला देखंतु। येलो वार्निंग जारी जिले में गोटे 2टी स्थान में 7 रु 11 सेंटीमीटर पर्यंत वर्षा होई पारे। सेहिपरि गुरुवार 30 तारिख सकाळ ठारू शुक्रवार 31 तारिख सकाळ पर्यंत मयूरभंज केन्दुझर सुंदरगढ़ देवगढ़ संबलपुर झारसुगुड़ा जिले में प्रबल वर्षा हेबा नै येलो वार्निंग जारी करा जायछि।
शुक्रवार 31 तारिख पर्यंत राज्यर विभिन्न स्थान में हाल्का वर्षा लगी रहिबा नै पाणीपाग विभाग पक्षरु आकलन करा जायछि। शनिवार 1 तारिख ठारू पाग सुखिला रहिबो। उत्तर पश्चिम बंगोपसागर संलग्न अंचलगुड़िकरे घंटा प्रति 30 रु 40 किमी एपरिकी 50 किमी बेगरे पवन बहिथिला। बुधवार सकाळ पर्यंत सही अंचल में पवनर बेग घंटा प्रति 60 रु 70 किमी किंबा 80 किमी बेगरे बहिथिला। ଏହା धीरे धीरे ह्रास पाई 30 अक्टोबर सकाळे घंटा प्रति 35 रु 45 किमी एवं 55 किमी बेगरे पवन बहिबार संभावना रहिछि। सेहिपरि बुधवार मध्य दक्षिण ओडिशा उपकूल एवं एहार आखपाखरे घंटा प्रति पवनर बेग 45 रु 55 किमी एवं अतिबेशी 65 किमी पर्यंत रहिबो बोली विभाग पक्षरु सूचना दिया जायछि। बुधवार 29 तारिख में अधिक पवन बहिबा नहीं मालकानगिरी, कोरापुट, रायगड़ा, गजपति जिला को रेड वार्निंग दिया जायछि। एही 4 जिले में 60 रु 70 किमी एपरिकी 80 किमी बेगरे पवन बहिबार संभावना रहिछि। गंजाम, कंधमाल, बलांगीर, नुआपड़ा, कलाहांडी, नवरंगपुर जिले में 50 रु 60 किमी बेगरे पवन बहिबा नहीं ऑरेंज वार्निंग दिया जायछि। गत 24 घंटे चांदबाली ठारे सर्वाधिक 51.7 मिमी वर्षा रेकर्ड करा जायथिबा बेले दारिंगबाड़ी रे 51 मिमी, जाजपुर रे 42.4 मिमी, भद्रक रे 37 मिमी, कोरापुट रे 36 मिमी, पारलाखेमुंडी रे 34.4 मिमी, नयागढ़ रे 21.4 मिमी, संबलपुर रे 20.2 मिमी, भुवनेश्वर रे 17.1 मिमी, कटक रे 13.6 मिमी वर्षा रेकर्ड करा जायछि। बात्या ପାଇଁ गोपालपुर बंदर रे 3 नंबर सतर्कता संकेत जारी करा जायछि। सेहिपरि पारादीप, धामरा, पुरी, छत्रपुर एवं चांदबाली बंदर रे 2 नंबर सतर्कता संकेत जारी करा जायछि। समुद्र अशांत रहुतिबारु 30 तारिख पर्यंत मत्स्यजीवी मानकु समुद्र को जिबाको बारण करा जायछि। एहा थिला पाणीपाग अपडेट।